डॉक्टरां का के है, डॉक्टर तो घर बणा लें हैं अपणा, उन्नै तो बस दवाई देण तै मतलब रह है। अच्छा, पागल है फिर वा, इतने इतने लाखां रुपये, करोड़ों रुपये हॉस्पिटल के लाए बैठे। परवीन, तेरी हरकत ठीक कोन्या। मन्नै थारे तै के समझाया था, देखियो सविता पै हाथ ठाण लाग रह्या है। बात के सै, मन्नै बता। माँ, मैं बताऊंगा। ठीक सै, मन्नै गलत हरकत करी है तै। सविता, या चाय एक बार तू पी ले। के बात होगी माँ, 1 घंटा कड़े बिठा के चली गई वा बुड्ढी, इतनी कोनी ल्याई छोरी दिखाण। आ जाएंगे, तेरा जमाया आग लाग रही, आज ए ब्याह हो जा। तू ए गैल पड़ रही, मैं तो को आग लाग रही है। चाल बेटा, छोरी देख के आ, चाल बेटा। काटणा तो पड़ेगा, गाभरू हो रह्या सै। अरे नू भी देख ले किता रे सा। अरे लाग रह्या लपर लपर। बगा दे इसने, तू इतनी बड़का ही जा। या छोरी देख लो जी। ठीक सै बेटा, छोरी तो सुथरी सै, तम भी देख ल्यो। यो सै मेरा बेटा, अर अच्छा बढ़िया काम धंधा सै, बढ़िया थोड़ी बहुत खेती भी सै, 12-13 किल्ले भी सै, अर बढ़िया गुजारा हो रह्या सै जी। हमने तो देख लिया था जी, सारी बात पसंद आई जब बुलाए हो आप। तो ठीक सै, इनके गण गाण मिलवा द्यां, पंडित नै पूछ ल्यां। ठीक है। देख लियो, ब्याह का कद के तम करो हो। हाँ जी, बता देंगे बूझ के। माँ, ब्याह की तो पाछे सोच लियो, पहला जै इन्नै एकले में बात करनी हो तो भाई गैल बात करवा दो। हाँ, हाँ बेटा, कोई एतराज कोनी, बात कर सकै है। बेटी, जै तन्नै ना एतराज सै ना, तो दो चार बात तू पूछ लिए छोरे तै, यो तेरे तै पूछ लेगा। कोई बात कोनी माँ, के बात, तुमने बात कर ली, के बात है? या तो सही बेटा, फिर भी आजकल बालक आपस में बात कर ले हैं बेटा। वो पहलड़े जमाने गए भाई, देख आंदे बामण नाई राजी आया करदी बहू। कोई ना बेटी, कर ले बात तू, फिर मन्नै नू कहेगी बात ना करी, मेरे तै पूछ के ना करया, ये सारा पेटा भर ले मेरी बेटी। ठीक है माँ। कर ले बेटा, जा बात। कर ले बेटी। किमे बात पूछनी है तो पूछ लो जी आप। ना, मन्नै तो कुछ ना पूछणी, बाकी थम ए बता दियो अपणे मन की, अगर थारे में ना पसंद हो तो इब्बे नाट जियो, कदे फिर बाद में बात बणे। नहीं, पसंद हो तो मेरी माँ नाट जावां, अर मेरी माँ नै पसंद कर ली तो मेरी माँ नै थोड़ी नाटूंगा मैं, मेरी माँ की पसंद मेरी पसंद सै। ठीक है। आजकल नू है ना, माँ बाप के तो बतावैं कोनी बालक शर्मांते, और बाहर किते सेटिंग करे राखैं हैं, बाद में ब्याह का टाइम बेरा पाटै है भाई। ना, ना, इसी तो कोई बात कोनी, बाकी मेरे घर क्यां नै ये संस्कार ना दिए, मैं तो राजी हूँ जित मेरे घर के ब्याह करेंगे उड़े। हाँ तो वा है ना, जब ए पूछूं था, कल नै थारी बेइज्जती हो, म्हारी बेइज्जती हो, के फायदा? ना, इसी कोई बात कोनी। हाँ तो ये तो खुल के बता दियो, मैं ना हट जाए मेरी माँ नै। ना। थारा नाम नहीं आवा, इसी कोई बात हो बता दो। ना जी। चलो ठीक है। बाहर नै क्यां ताहीं बैठ गई? बस नू भीतर लाइट चली गई थी। अच्छा, अच्छा। और रात में तो रिश्तेदार बैठे थे किमे बेर थी, और फिर मुंह दिखाई वाली भी उधर थी बैठी रही, मुंह भी ना देखण पाया। मुंह तो दिखा दो। हैं? माए! रुक्के क्यों मारो जी, के हो गया? के माए! के हो गया? के हो था? उड़ै फेरां में तो बांधे राख्या, ओड बड़ा तुर्रा, अर ओड बड़ा घूंघट कर राख्या था। तम तो देख लिया ना कम तै कम। वो दिखाई तो किमे थी, आई किमे आ। आए? हम ही तो देख के आए थे वा। आंटी, प्लीज, मेरी कोई गलती ना है। वा किसी और तै प्यार करया करती, भाजगी उसकी गेल्यां, कोनी ब्याह करना था उसनै। और फिर नू बोली, मेरे माँ बाप की इज्जत खराब होगी, तू बैठ जा थोड़ी बार फेरां में, तो मैं बैठ गई। तो इब थोड़ी सी बार खातर आई सै के? हाँ, हाँ, इतनी बार के रुपये दिए थे उसने, 21,000 रुपये लिए मैंने उस पै। बस मेरा इतनी देर का काम था, थारी भी इज्जत बच गई, उनकी भी इज्जत बच गई। और ये मन्नै मतलब कोनी बस। इतना बड़ा धोखा। इज्जत बच गई या बेइज्जती होगी? ये जाएगी कित? घर जाऊंगी अपने। बांध के भीतर गेर। घर जाएगी। जागी क्यूकर? बात सुने, रिश्ता करके आए थे, जाके देख के आए थे, इसमें म्हारी गलती कोनी। और तू आई है क्यों पीसा के लालच में? फेरे भी ले लिए रे, 21,000 चक्कर फेरे भी ले लिए। हाँ, ले लिए। और मन्नै अपनी मर्जी तै ब्याह ना करया, समझ गए? जबरदस्ती होई मेरी गेल्या तो। और के, नू मेरे गेली कोई फेरे करवा दे दिखा, तन्नै लोट भावैं थे। और सुन, इब ये लोट सै ना, तन्नै जो ले राखे सै, तू मेरे छोरा के गेली फेरे लेके आ रही सै, और इस घर तै हाल नहीं जागी, अड़े रहेगी। आंटी, मेरी गैल धक्का करण की जरूरत ना है, मैं इब्बे जाके थाना में खड़ी हो जाऊंगी। हाँ, तू थाने में खड़ी हो, हम भी तो नू चाहवां ना, हम भी तो नू रिपोर्ट लिखवावांगे। के फ्रॉड सै, एक एक घंटा के ब्याह करवा दिया हांडै सै। आंटी, मैं फ्रॉड कोन्या, मैं उसकी फ्रेंड हूँ और मेरे साथ तो पहली बार होया ये सब। बहुत बढ़िया खानदान की है तू तो। एक एक घंटे के ब्याह करवांदी, हांडा करा, कितने करवाए होंगे? तन्ने नू भी बेरा होणा चाहिए ना, मजाक थोड़ी है कोई। आंटी, या बात ना बोलो, मेरे माँ बाप कोनी, मैं अकेली रहूँ हूँ। तो इब तू एकली कोन्या, इब तो आड़े कुणबा मरे। पूरी फैमिली मिल गई तन्ने, बढ़िया आराम से। मन्ने ना चाहिए कोई भी फैमिली, नू किस तरह? और आगे कितने 25,000, 30,000 लेण की हमारा किसके? आंटी, ये फालतू बात करने की जरूरत ना है, मन्ने अपने घर ने जाण दो पर। अर हम कित जावां? थम अपने घर ने रहो। अच्छा, लोग पूछेंगे, ब्याह करा था, बहू कित है भाई? हम कह दियो मर गई। खर्चा थोड़ा लाग रहा है उसमें, ब्याह में, 10 लाख रुपए लाग रहे हैं। आंटी, मैं सविता से बात करके उसे ने ले आऊंगी उल्टी उरे। काम ना, कोई सविता कोन चाहिए हमने, तू चाहिए से। बेरा से, अग्नि के सात फेरे लेके ना, अर दगा करण आली, तने शर्म नहीं आंदी? पर देख के तो सविता ने आए थे ना थम, पसंद तो वा थी ना थमने। तो के करण आई थी अड़े? फेर अब तू बैठी थी ना सिंगर के, बैठी होगी, म्हारी गलती उसमें? माणस अर माणस की बच्ची से ना, सुथरे ढाल इस घर में रह ले, भाजण की कोशिश करी ना, तेरे पंजे काट दूंगी। हाँ, पर इब तो मैं पेशाब करण जाऊँ हूँ, उड़े तो जाण दो। चल, मैं चलूंगी तेरे गैल। तना गैल रही, मैं इसका एकली ना छोड़िए ना। हाँ, जे उड़े तो रखूंगी बांध के मेरे पां के। भाज जाएगी नहीं यहाँ। बे करूँ सूं बात, के फंड खंडा रखे सी ना। हेलो। हाँ जी, राम राम। और इसा राम राम है। तमने या धोखे की दुकान खोल राखी सै के, शर्म कोनी आंदी बेशर्मो? के धोखा कर लिया जी? छोरी कौन सी देख के आए थे? हम सविता देख के आए थे। अर यो के भेज दिया हमारे घर ना छड़ा सा? सविता है जी। अच्छा, हमने के दिखा सा? यो बिजनेस बंद कर दे, ना थाना में पकड़वा दूंगी। किसी बात करो जी, हम खानदानी आदमी हैं, क्यां का बिजनेस बताओ हो? खानदान का तो हमने बेरा पाट गया, या सफाई देने की जरूरत ना से, पर ले इसे ना राख लेंगे। बड़ी ही शकल की ठिक्का से, चाल जाएगी मेरे छोरे के बराबर में, चालती ठिक्का लाग जाएगी। किसने राख लोगे जी? मेरे समझ में नहीं आई थारी बात। तेरा सब किमे समझ में आ रहा से? घणे बड्डे काम ना करो, ये कमाण खाण का धंधा जो टोह रख्या ना बेटियां ने, घंटा दो घंटा दिखाई कौन सी, ब्याह दी कौन सी, थारा ऐसा इलाज बंधवा दूंगी, इब कित ब्याह दी वा। किसी बात करो जी, चार दिन ब्याह ने कोनी होए और तम या बात करण लाग रहे हो। तम न्यू काम करो, म्हारे घर आ जाओ, आ जाए। हाँ जी, आवांगे, एक बार छोरी ते तो बात करवा दो। आ जा, जाड़े कर लियो वो भरत मिलाप है, आई लोरी आली चाल के ना। ठीक से जी, छोरा ना जाण दे, आ जावांगे। कड़त, देख, दुनिया कितनी चालाक हो रही से, हैं? चोखा काणी टुंडी को दी नहीं डाल के ना, उन्हें छोड़ जा तो फिर के करा रे? ये बड़ी ही थी एक सा शकल सूरत की, गाम में किसी ने नू देखावा भी गए तो बड़ा नू तो हो जाएगा कि ले बहू, बहू से। जी, राम राम। हाँ, राम राम। बैठ जा। एक बात बता, ये थारा खानदान में रिवाज सै, अक किमे गाम राम की लाज, शर्म, डर किमे सै कोनी के थारे? के बात होगी जी, बात तो बताओ मन्ने। बात भी म्हारे तो पूछो के मौसी? किसी बात करे बेटा? तो छोरी कौन सी दिखाओ हो, ब्याह कौन सी है ना हो? कौन सी दिखाओ, मेरे तो एक के छोरी सै। भाई। 20 थोड़ी सै। हाँ भाई। अरे ले ये बहू ना। या। के कर दिया इसा मेरी छोरी ने? देख के के सविता अर वा के जिया पिया किया केस है। राम राम। ओके। राम राम बेटा। ठीक सो? हाँ। ठीक ना ठीक के रहेंगे ये तो। पीसा का खजाना रखे हैं। प्रिया, अरे तू के करे बेटी? काकी, बस बात इसी होगी, मैं के बताऊं? उसने नू लाग्या कि मैं ही मदद कर सकूं उसकी। क्यों, तमने बेरा है, माँ बाबू तो मेरे सै कोनी। काके ताऊआं नू घर तै ताड़ राखी थी, तो जै मारे फिर मन्ने भी हाँ भर ली। वा नू बोली कि बेबे, मैं किसी और तै प्यार करूँ हूँ और मैं उससे तै ब्याह करूँगी। काकी, उसने तो ब्याह कर भी लिया। ब्याह कर लिया? काढ के मेरी जगह फेर हम बैठ जाइए, मेरे माँ बाप की भी इज्जत बच जाएगी, रागला की भी। मेरी तो मजबूरी थी काकी, के करती मैं? क्यां की मजबूरी बेटी, तने शर्म नहीं आई थोड़ी बहुत भी? हैं, तने इसी का साथ दिया? शर्म तो तेरी छोरी नै आणी चाहिए थी, बेच की खागी वा, इसकी क्या गलती सै? इसने तो थारी इज्जत बचाई सै, दोनों घरां की बचा दी। ए, इब तो मेरा मुंह माथा फूक दे, कित सै वा? काकी, मन्ने ना बेरा कित है कित ना, पर हाँ, वा जिस कॉलेज में पढ़्या करती, उसे कॉलेज का है वो छोरा भी। और फिर मौसी, इसमें हमारी क्या गलती है? हमने तो एकले में भी बात करवाई थी, इसी कोई बात होंदी तो बतानी थी ना उसने। पूछी थी मैंने स्पेशल या बात तो, मेरे को बात सदी पे बता दे मैंने। बोली, "ना जी, माँ बाप की इज्जत सबसे पहले, फलाना ढिकना।" बात तो इतनी बड़ी बड़ी। बेटा, मेरी भी के गलती, मन्ने तो किसी बात का बेरा है कोनी। सही सै, बस न्यू डंडा ठा राख्या रो। देख जाओ जी छोरी, अगली तै बूझ तो लो पहले। पहले तेरी बेटी के गेल्या मन की बतलांदी, उस तै बूझदी, बेबे तेरा रिश्ता करूं कि ना करूं, अक किते तू कदे म्हारी इज्जत डुबवा दे, पर ना, तन्ने तो आप अच्छा बढ़िया खानदानी घर का छोरा चाहिए था, थारे तो इज्जत थी कोन्या। चलो ले, राम ने राख दिया टेक, तो भी अच्छा। किमे कह ल्यो जी, तमे भी कहण का मौका मिल गया तब। मन्ने तो यो ड्रामा देखण खातर बुलाई थी, अक देख जा कितरी आथ्या तै। अर इब थारा म्हारा कोई रिश्ता ए ना रह्या, तो तू थारे अर हम म्हारे। चाय पाणी पी के दे। और इसे, तू आदमी शकरकंदी इसने, काम तो इसे करी इसे। माँ जी, अगर आपने कोई समस्या है ना, या आपने नू लागे मैं गलत आ गई इस घर में, तो मैं चली जाऊंगी उरा तै। वो भी थोड़े बहुत दिन बाद बात पुरानी हो जाएगी, किसे के ध्यान में ना रहे, ना कोई जिक्र करे। ना बेटी, तू मेरे खूब पसंद सै, अर तेरा काम भी पसंद सै। बस तू आड़े रहेगी, कित्ते नहीं जागी। अर जब वा सत्यानाशण आ भी जांदी, तो इस तरह वाली चांदणी वा आया पाछा पां ठा के चली जा, तो फिर के कुआं में पड़ा रे? वा बसाव भी कोनी किसे का। अर बेटी, इब यो घर बार तेरा ए सै, बस तू इसने अपना समझ की अर सुथरे ढाल रह। अरे फिर भाभी, बाहर कौन जाणे है अक हम किसने देख के आए थे? बाहर आला का तो न्यू है ना, अक हम आपने देख के आए थे अर आपने ब्याह ल्याए। हाँ, बढ़िया खा, बढ़िया पहर, किमे चाहिए, मन्ने बताइए, मैं ल्या के दूँ मेरी बेटी खातर। ठीक सै ना? तू खुश तो सै ना रे? हाँ माँ जी, खुश हूँ मैं। उरे तो परिवार और मिल गया, मेरे धोरे तो परिवार भी ना था, कोई ना था अपना। ठीक सै बेटी, कर ले काम तेरा। अरे कुलदीप। हाँ माँ। तू आ बेटा। हाँ। न्यू कहा कर, कर्मां के लेख कोई ना मिटा सके। अपना कर्म में यह लिखी थी। दाऊ सुथरी बहू सै, बढ़िया काम धंधा का भी लक्षण सै घर का, अर इज्जत भी सुथरी करे सै। तो देख, मेरा कहण का मतलब यो सै, अर वा भी जार तो इस तरह कित की पैर गेर, गाम में किते बिगदोई करवावर। बेटा, बहू ने सुथरे ढाल अपना ले, अर कोई कमी ना सै। पहले डर था नहीं इसका, या आई जिब कड़वी कड़वी बात करे थी। भाभी माँ, लेकिन एक बात और है ना, आप तो अपना लेंगे, चलो इसने तो अपनी इज्जत बचाई है, के बुरा थोड़ी करा किमे। हाँ, वो और बिना माँ बाप की है, मैं भी सोचता चल रह जाएगी आड़े। मन्ने डर नू लागे, काल ने कदे आजकल चाल रहा था, सिस्टम सब किमे, तो पिए टूम लेके पार हो जाएगी, फिर कित जावांगे? ना बेटा, मन्ने कोनी लागदी इसी, यो तो मन्ने देख लिया, झाड़ू काढ़ा थी जिब 100-50 रुपये गेर के आजमा के देखी थी, पर इसने ठा 100-50 रुपया में कौन जा डिगा होगा माँ? अरे बेटा, जो गिरे उड़ा हो ना, वो तो 10 रुपया पे गिरा दे, पर संभाल के घर रखण आली सै। अर फिर मैं कड़े जांगी, पोली में तो बैठी रहूंगी। हाँ, तो अगर तन्ने भरोसा है तो माँ, मेरे कोई दिक्कत कोनी। ठीक सै। मैं तो दुखी भी ना करदा, ना मैं कोई नशे पत्ते करता भाई, परेशान करूँगा। या तो बल्कि राजी हो होगी, बोली, "माँ, मेरा गेल ना माँ ना बाप कुछ कोन्या, मन्ने परिवार मिल गया अर मैं सुथरे ढाल रहूंगी आड़े।" हाँ, तो फिर म्हारे कोई दिक्कत कोनी, तू रहेगी तो नू रह। ठीक सै बेटा, अपनी तो होली टली सै। हाँ, हाँ, अब बीमारी ये पल्ले पड़ जावां, ब्याह करा पाछे भाज जावां ढाल की, फिर के करां? कित्ते का ना रहो है, ब्याह ना को कुआरा, इस तरह वाली, अर इनका इज्जत ना है बेटा, अर वा जड़ा गई सो उनके भला कर देगी। ना, हैं? किसे बसा देगी। किसे प्यार व्यार की मना ही वक्ता में। थोड़े दिन सोच ले ये। तो ठीक सै बेटा, तू किमे कहिए ना। ना, मैं कुछ ना कहूँगा। सुथरे ढाल रहिए। ठीक। बाजार में तै किमे लेना है के, जाऊँगा ये। हाँ बेटा, पपीता भी ले ली मेरे खातिर। ठीक सै माँ, ले आऊँगा पपीता, और किमे सामान व्हाट्सएप करवा दियो। सुनो के, हे भगवान, क्या हो गया? हाँ, वैसे तो ना पीछे तो बोल्या ना करे, पर यो टिफिन और हेलमेट, बाइक पे जाओ ना, हेलमेट बहुत जरूरी है। और क्या खातर दे है यो? अरे गर्मी है, सुहावत कोनी। हाँ गर्मी, और किते लाग जाएगी, पड़ जाओगे तो सीधी सिर में चोट लागेगी, बेरा है इस बात का? बहुत समझदार है। समझदार के, ये तो पढ़ा हाँ किताबां में, बेरा ही रहे इतना तो। चलो फिर तो ठीक सै। किमे सामान लेना है इतना? ना, कुछ ना लेना, और रोटी जरूर खा लियो, बहुत टेस्टी खाना बनाया मैंने। अच्छा? क्या बना दिया? दाल रोटी। बहुत टेस्टी बना। पनीर? सब्जी ना थी ना कोई भी घर पे थे हमारे, पनीर ला दियो, पनीर भी बना दूंगी। अच्छा? हाँ, पनीर भी बहुत बढ़िया बनाना। खुद भी खा जाओगी सारा? ना, फिर बनाऊंगी तो मैं भी तो खाऊंगी, भूख तो मन्ने भी लागे। चल ठीक है, किमे सामान लेना हो तो फोन कर दिए। ठीक है, माँ तो बता दूंगी, माँ फोन कर देगी आपको तो। और माँ का ध्यान रखिए। ठीक है, माँ पे आपके नंबर ले लूं मैं? हाँ। ठीक है। ले ले। भाई। अरे मोटे, कित भाज्या है? भाज्या कित हांडू था भाई, जिस छोरी ने आपां देख के नहीं आए थे, हाँ। सविता ने, वा बडेसरे का हो छोरा, उसकी गैल ब्याह कर रही है भाज कने। अरे वो इतनी परेशान कर रखी है, छक्का तो दारू पीवे है, जुआ खेले है। अरे तो फूक दे ना, अपन के मतलब, मरण दे सुसरी नै, अपना के लेना देना। ना भाई, कॉलेज में एक छोरा जाया करे ना मेरी गैल, वो बतावै था मेरे ते तो। फिर अपन, तू क्यों टेंशन ले रहा है? अपना के लगा देगा? अपना कोई ब्याह रखी ना और किमे ना, अपनी रिश्तेदारी में ना, चक्कर है किसे भरेगी। सही कहे भाई, अपन क्यों टेंशन लेनी है? और? अपना तो सुधी भाभी आ रही है। बस। बढ़िया टाइम पास हो रहा है। हाँ, बढ़िया बढ़िया खाना ब्याह कराना सै के उसके लिए? ना, ना, ना। जब उसने तेरा ही ना बसाया, तो मेरा कड़े तो बसावेगी। बस तो बेचारा राजी हो रहा है, टेंशन ना ले। के बात, आज तो टिप्पण कसूती ढाल पकड़ रहा है, के बना रखा है भाभी ने? बना तो के रखा, दाल हवा बनावा करां। एक बार मलाई कोफ्ता कड़े तो बनाओगे अगली। तो दाल तो मलाई कोफ्ता तो बढ़िया बनावे है। हाँ, या बात तो सही कहे, सही बनावे है। कि जाओ ड्यूटी पे ही? के करां भाई, जाना तो पड़ेगा। ठीक सै भाई, जा। छुट्टी मार दे, मार दे। मैं तो खा लूँ भाभी के हाथ की दाल। खा ले, मन्नै कही है माता, तेरा भी जल्दी है, कटवा गेड़। ना, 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 बस तू सुथरा लागे है। हो गया। माँ। माँ? कौन माँ? शर्मा माँ कंध्याणी? माँ, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। अक मैं तन्नै धोखा दे के उसके गेला भाज गई थी। माफ कर दे मन्नै। तन्नै माफ कर दूं? शर्म सै थोड़ी घणी तेरी आंख्यां में? बेशरम, बेलिहाज। अर तन्नै सारा गांव में मेरी नाक कटवा दी, मैं बोलण जोगी ना छोड़ी। सत्यानाशण। मैं अपनी मानू हूँ गलती, और छोटी गलती भी ना हो रही, बहुत बड़ी गलती हुई है मेरे तै। देख, तू उन धोरे चल जिनकी गेला मेरा रिश्ता करे थी ना, मैं उन्हें धोरे रह लूंगी, ठीक है? मैं तेरी बेइज्जती ना होने दूं। तू चली जा। माँ, मैं चली जा। कित जाऊं? शक्ल ना दिखावा मन्नै। माँ। शक्ल दिखाण का लायक कोन तू। मैं तेरे पैर पकड़ूं, पर नू बता मैं कित जाऊंगी? छोरी, तू चली जा मेरे धोरे तै, मेरे दिखे ना, नजरां तै दूर हो जा। आड़े खड़ी रही ना तो किमे गलत हो जा मेरे हाथ तै। चली जा उरे तै। ना माँ। ना माँ, ना माँ भी करे है। कौन देखा था, कोनी मर गई थी, सत्यानाशण है। पापण है, तेरा माँ का नहीं भी नहीं देखा। डूब के मर जा, किसने न्याल करेगी तू? खा लिया मेरा कालजा। तेरे तै कई बार बता ली है, ठीक है? ये बोझ बाझ मत ठा करिए। बोझ नहीं सा, के ठाणा पड़ा, मैं बरोटी लाऊं खेत में तै? ये बाल्टी बुल्टी पानी की और परवीन ठा लेगा, आप कर लेगा, उन्होंने कह दिया। होंदा इनते। पहले लुगाई पूरा 9-9 महीने काम करया करती। डॉक्टर नाट गया था ना? डॉक्टर का के है, डॉक्टर तो घर बना ले हैं अपना, उन्हें तो बस दवाई देने का मतलब रह है। अच्छा, पागल है फिर वह, इतने इतने लाखां रुपये, करोड़ों रुपये हॉस्पिटल के लाए बैठे। फिर भी बेड रेस्ट कोनी करना चाहिए, बेड रेस्ट करो, फिर 9 महीने पे काट के गेर दें। काम करने को नाटदा, बहुत समझदार होगी। समझदार मैं हूँ। बोझ बाझ मत ठाया कर, काम करने को नाटदा, कर लिया घर का काम तो अच्छी बात सै। ठीक है। और किमे? और क्या दादी हो रही है तू? एक वो मेरा फोन फूट रहा है, वो दिखा दो किमे, देख लूं दोपहर में, क्या करूं पूरा फोन ना खा लिए तेरा ना तो। सविता, तू? हाँ, मैं। के बात, तू इतनी शॉक क्यों हो रही है मन्ने देख के? और यो तो मेरा ससुराल है, आड़े ना आऊंगी तो और कित जाऊंगी? तेरा? हाँ, और मेरा ही है। ब्याह करके आड़ा हुआ, तेरा हुआ सब। तो रिश्ता तो तय होए गया था, और वो तो मन्ने मजबूरी में या बिठानी पड़ी फेरा में, नू थोड़ी कही थी जाकर मेरी ये जगह ले लिए तू। अच्छा, के बात? ये बड़े धक्के लाके तो आड़ा खड़ी हो गया, पागल समझाई तू मन्ने? कि बसाना नहीं हुआ, जब भी आवा फेरे लेके, ठीक है? माँ! सारा बेरा पाट गया मन्ने। कौन सी माँ? और देख, इब तू है ना अपने घर आ जा, और आड़े मेरी ये जगह है, और इनकी लुगाई मैं हूँ। अच्छा, बात ते लुगाई हो जाएगी, फेरे ले रहा किसने मेरे गैल? तो वो फेरे कोनी थे, वो तो मजबूरी थी एक। अच्छा, तेरी मजबूरी थी, इसकी कौन थी? ठीक है। तो जवाब क्यों ना देती ने? अब तू भी राजी है इन सब में। राजी क्यों थी? बोलती क्यां तै कोनी? मैं बोलण लगा, मेरा जवाब दे तू। आए, या बिजली कड़ तै पड़गी, कड़ तै आगी तू? माँ, किसी बात करण लाग रही है? थम भूल गए के? थम मन्ने देखण गए थे, मेरी गेल तो रिश्ता होया था इनका। इस गंदा थोबड़ा तै मन्ने माँ ना कहवे, और ना पकड़ के चुटला भिड़ा दूंगी तेरा, जांदी रह उरे तै। माँ, कित जाऊंगी मैं? और मन्ने किते और ठिकाना कोनी, मैं तो आड़े ही रहूंगी। पहले कड़े गई थी, उड़े चली जा, हैं? अरे, बहुत बढ़िया, म्हारे सीधे दिन थे, अच्छे दिन थे, तो म्हारे या बेटी आगी। अर और तो और, थोड़े से एक दिन में म्हारे तो मालिक की दात है, पोता पोती भी आण आला सै। किसी बात करण लाग रही है माँ तू? और प्रिया के कहण लाग रही है? कह दे सब झूठ है, नू थोड़ी हो सके है। सविता, मेरी कोई गलती ना है, मैं खुद इस घर तै जाना चाहूँ थी। जाना पर तन्ने तो चाह थी, तन्ने तो आड़े बसना था, दिख लिए तेरे ढंग इब। तो इसने किस तरह कहा है? मैं तो ठीक है कहण लाग रही हूँ। और अच्छा। मन्ने कोई मतलब कोनी, अपने दवाई खा ले चाहे अबॉर्शन करवा, पर इस घर में मैं ना रहण दूँ, मैं रहूंगी आड़े। के कर? देखे वो रास्ता रहा, अब तो जांदी रह। तो वो रास्ता तो इसने दिखाओ, या रह रही है आड़े जबरदस्ती, हक तो मेरा ही है। तेरे लेके आ रही है, तू तो भाज गई थी, ताकि एक सतरा। म्हारी लज्जा राख दी इसने, इसने तो काट दिया हमें, हैं? तो उस टाइम पे मेरी बुद्धि भ्रष्ट हो गई थी, होगी। ते म्हारी करण आई के बुद्धि भ्रष्ट तू? तेरी बुद्धि ठीक हो, 10 साल पाछे इतना छोरे नै रांडा राख ल्यूं। प्रिया, तू समझा, देख, तू समझा ही ना, मेरी कोई गलती कोनी इसमें। तू कहोगी तो मान जाऊंगी यार, तू ए, इसका ना पिल मैं, तू अड्डा लेकर चल। माँ, माँ, कोई बात ना, इसने घर में तो रहने दो कम से कम। किसी बात करण लाग री बेटी? तू समझा। माँ, मैं देख बेटी, कहती कि मैं चली जाऊंगी। यो घर सै, यो आए गया खातर धर्मशाला कोन्या, या तो और ठुआ लेगी पा आगे। माँ, मैं नू कोन कहती है, मैं चली जाऊंगी, या मेरी जगह रहेगी, पर उरे रहने दो इसने 5-7 दिन, फिर चली जागी। ए बेटी, तू तो बावली ए लागी मने। तो सांप ना पाल आड़े, इन्हें घर तै काढ। माँ ना, मने भरोसा है इतना तो इस पे, या कुछ ना कह, ना कुछ करे, इसने रह लेने दो ना। तू रुक जा एक बार थोड़े दिन, इसका मन शांत हो जाएगा। थोड़े दिन के, आड़ा के गेस्ट हाउस है? फिर भाभी, एक म्यान में दो तलवार थोड़ी खटाया करें। तो देवर, कौन सा है और रिश्ता बना के रहेगी? तो मैं इसका मतलब है कि फिर इस घर में? मैं अपनी दोस्त के हक तै राखूं हूँ। माँ, मान जाओ ना मेरी बात। तो इसका घर रहा, इसकी माँ तो रह लेगी, अरे जरूरी है? देख, अगर तुम मन्ने अपनी दोस्त मानते हो ना, तो समझा इन्ने। थोड़े दिन रह लूंगी मैं इस घर में, फिर अपने आप चली जाऊंगी। माँ, मैं थमने दुखी ना करूं। माँ, रह लेने दो ना इसने, या कहण तो लाग रही, पर मेरी दोस्त बन के रहेगी, इसने और कोई रिश्ता ना चाहिए। या खामखा किमे और सोच जाएगी, जिंदगी भर का बोझ हो जाएगा माँ अपने ऊपर। बेटी, थन ना मानदी तो राख के देख ले थोड़े बहुत दिन, पर थोड़ा ध्यान राखिए, मन्ने ना भरोसा नहीं है इस पर। भरोसा के लायक काम भी कोना करे इसने। अम्मा, हमने इस पर भरोसा कोनी होगा, पर मन्ने इन पर भरोसा है। कुछ गलत ना हो, तू चिंता ना करे, रह लेने दे इसने। ठीक सै, ले जा तेरे वाला कमरा में इसने। बेटा, मन्ने तो किमे ठीक ना लागदा। ठीक है, मानती कोनी, या घर ना रखण की के? या साफ दिल की सै, भोली सै जमा। वाह, कौन है डांगरां आला में रखण की कोनी आ, ने घर ना बैठ दी। देखो भाई, ले रह लेगी 5-10 दिन, देख ले इसकी चाल ढाल। के देखना होता माँ, तू भी इसकी बात मान जा। पापा किधर चले गए थे? पापा भी नजर रख लेंगे। के नजर रख लिया? सीसीटीवी लावा 24 घंटे के ऊपर। अरे बेटा, तन्ने किमे घणी दिक्कत लागे सै, चिड़बाजी सै, 10-15 दिन तू किते बाहर रह ले। मन्ने के खा गया माँ, मन्ने कोई डर कोनी। तो भाई टेंशन ना ले, भाभी बतेरी समझदार है, समझा बुझा के खंदा देगी इसने। भाभी तो समझदार सै, तेरे पर डोरे गेरे पावेगी काल ने, तो ब्याह करना पड़ जाएगा। अरे ऐसा ना हो है, सारी सोच लियो तुम तो इब्बी। बावला माँ भाई। ठीक सै, थम ही स्याणे हो। भाभी, के बात है? वा तेरी सहेली ना दिखती। बाजार में जा रही है, दिखण ना, और वा के बोली किसे सामान की जरूरत है, ल्याऊं हूँ। मन्ने तो कही भी थी, मखा मेरे धोरै है, सामान तो सारा धरया है, इब ऊँ भी मैं तो किमे यूज करती कोनी, तो मखा ले ले उसमें तै। अगली ने कोन्या होगा पसंद, लेण गई है आपका नया सामान। फिर बताई भी कोन्या, मैं ले जाऊँ गैल, एकली क्यों भेजे थी? के बात? अरे गली में किसी ने रोक ली ना और उसने साची बता दी, तो वो पंगे पा जाएंगे। पागल कोन्या वा, किसी ने साची बताओगी? अगले ने सामान की जरूरत थी तो चली गई। भाभी, उसने इतना दुख पड़ रहा है, इसे कौन से सामान की जरूरत होगी? कपड़े तेरे रहे और खाण पीण में म्हारे घर में कमी कोन्या। देवर, छोरियां ने सौ ढाल की चीजां की जरूरत हो है। इब मैं के बूझूं, तो बूझती भी भूंडी लागूं। न्यू सोचो मेरे ऊपर पाबंदी लगावा, जानती कित जा है। और अगली को और किमे जी में होगी, के बेरा बाजार का बहाना लेके गई हो, कित बाहर जांदी हो, इब न्यू कह ना सकती अक मैं घर में ना रहूं। ना भाभी, इतनी तो तू कह सके है, अक बाहण थोड़ी ही भीतर आ, अगर कोई जरूरत ना बाहर हांडण की। कोई बात ना, आज देखेंगे तो के कहेंगे? आज आ जा है, फिर कह दूंगी, समझा दूंगी। और देखो, आवे भी ना आवे, उसने वो घुटन हो रही होगी इस घर में, न्यू थोड़ी रह जा है, न्यू बता। प्रिया, ले चा पी ले, चा बनाई थी मन्ने। ए, मेरा तो इसा ए जी है चा पीण का, उल्टी पड़ जाएगी। तू ए पी ले, बाजार में तै आई है। उल्टी क्यों पड़ जागी? इब देख, तन्ने मेरे ऊपर इतना बड़ा एहसान करया, अक मेरे तै इस घर में रहण की जगह दे दी, तो मन्ने भी तो ध्यान राखणा पड़ेगा तेरा और तेरे बालक का। फिर तू चा बना के ल्याई, जूस बना के ल्यावै। तो मैं अपने खातर बनाऊं थी, मखा ले तेरे ती बना दूं। कोई नी, चा पी ले, थोड़ी देर पाछे तन्ने जूस भी प्या दूंगी। तो तू ल्याई भी कोनी अपनी तो। मन्ने तो पी ली। ओहो, चा कट्ठी पिया करे, पहला खुद पी के फेर दूसरां तै दिया करे। इब तो ठंडी होगी होगी, ले जा। मन्ने बेरा है, तन्ने दूध की चा पसंद है और मैं दूध की पिया कोनी करूं, तो मन्ने मेरी बना के पी ली, तेरी स्पेशल अलग ले आई हूँ। ले। पी ले। पी लूंगी, जाऊं थी किते पर। भाभी, मत पिए चा ने। माँ। के है? के है? रुक जा एक बार। परवीन, तेरी हरकत ठीक कोन्या। मन्ने थारे तै के समझाया था? देखियो, सविता पै हाथ ठाण लाग रहा है। बात के सै, मन्ने बता। माँ, मैं बताऊंगा। ठीक सै, मन्ने गलत हरकत करी है तै। सविता, या चा एक बार तू पी ले। मैं क्यों पी लूं? मन्ने तो प्रिया तेरे तै बताई थी, मैं दूध की चा ना पिया हाँ, करूं। या इबे पी के आई, दूध की चा ना पिया करे या। भाभी, या बात कोन्या अक या दूध की चा ना पिया करे। बात या है कि इस चा में जहर है। हैं? हाँ। जहर? किसी बात करण लाग रहा तू, पागल हो रहा है के? ले तो ना जहर सै, तू ए पी। पी इसने। माँ, मैं क्यूकर पीऊँ? मैं तो इब्बे चा पी है। एक घूंट पी ले। हाँ, सारा कुणबा हम पी लिया। ले, एक घूंट पी। मैं ना पिया करूँ एक घूंट पी ले तो। भाई, या कोन्या पीवे। अच्छा, पागल समझे के तू? हैं? हमने बुरा कर दिया राखी खसमाना। तू के सोचे है? जिस दिन तै इस घर में आई है ना, उस दिन तै देखण लाग रहा हूँ मैं। पूरी निगरानी है तेरे पे। कदे न्यू सोचती हो, देख ली थी मैंने ऊपर तै। या तेरी दोस्त, रख ले घर में। तने क्यों करया यो काम? ताकि या मर जा, फिर घर में रह ले। न्यू करया, न्यू करया होगा ना? वो तो देख लिया इसने, ना तो कर दिया था काम इसका तो। हाँ, तो मिलाया था मन्ने जहर, और मैं कित जाऊंगी, मन्ने के ठिकाना है? बेशरम, तने एक बार भी ना सोची, तने जहर मिलाण की के जरूरत पड़ गई? अच्छा, आज तू भी मेरे ऊपर हाथ ठावे है? दोस्त हो के दुश्मन आले काम कर रही तू। कौन सा बेशरम तो है? एक तो आगी आड़े, मुंह न ठा के रह। माँ। रांद कटकी की परासी। जितनी सूधी थम इन्हें समझो ना, या उतनी ना है। जब इन्हें मेरी गैल धोखेबाजी कर दी, तो थमने क्या समझेगी या? अच्छा। शर्म तो आई ना होगी तने। धोखा इसने करया, तन्ने करया म्हारी गैल। के जरूरत लागी थी तन्ने फेरे में बिठाण की या? मन्ने तेरे ते या उम्मीद ना थी। कोई ना, हमने थी तेरे ते या उम्मीद। और जब नाटा था इसने, तो फोन मिला पुलिस धोरै, इन्हें पकड़ाई ना। पुलिस धोरै? मिला के भाई, पुलिस धोरै भी फोन कर रखा है, और गैल गैल इसकी माँ धोरै भी फोन कर रखा है। हाँ। आण आले होंगे। उड़ै बताइए सारी स्टोरी तेरी, बस सुनेंगे। ये लड़कियां का यो इलाज होना चाहिए, जो आगे किसे ने धोखा ना देवे। मन्ने कोई धोखा ना दिया प्रिया, मैं अपनी गलती मांगू, पर मन्ने पुलिस में ना दी। देख ले, तू आड़े भी आ गई, बेशरम। तो माँ, मैं और कित जाती, तन्ने भी धक्के मार के घर ते काढ दी थी। या मेरे तो जहर देण लग रही थी चा में। आए, तेरी हिम्मत होगी, हाँ? तेरी हिम्मत होगी तेरी, हैं? ना, माँ, माँ, मैं ना, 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 तू प्रिया, प्रिया, मैं अपनी गलती मांगू। प्रिया ने गेली लेके जागी, निर्भाग। बेटी, देख्या, सोनी बच गई। भतेरे नाटे थे, मत ना रखा खसमाना ना। इस लड़की का भीतर में काला बहुत हो सै। तो परवीन ने देख लिया, ना तो आज बेरा ना के हो जाए।